शिवतमा शिवं बभूव ते धनुः शिवाशरव्या यातवतजानो रुद्रमृडया याते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तयानस्तनुवा शन्तमया गिरिशन्ताभिजाकशीः तयानस्तनुवा शन्तमया गिरिशन्ताभिजाकशीः यामिषं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि पुंसि पुरुषं जगतो सर्वमिज्जगदयक्ष्मगो सुमना असतो अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यभिषको अहीगुश्च सर्वाणि अहीगुश्च सर्वाण्यं भयन् सर्वयस्ताम्रो अरुण उत बभ्रुस्व मङ्गलः हे चेमागुं रुद्रा अभितो दिक्षुश्रुताः सहस्रशो वैशागुं सुमना भवा विज्गन्धनुः कवर्दिन विशल्यो बाणवागुं मुदा विशल्यो बाणवागुं मुदा अनेशन्नस्येष आभुरस्य निशङ्गतिः याते हेतिर्मीढुस्तमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान् ते नमो बाहुभ्यां तव धन्वने भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। आप्यायस्व समेत ते विश्वतः सोम विष्णुयो भवावाजस्य संगते इति क्षीरेण स्नपयामि दधिक्राम्न अकारुषं स्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत्प्रण आयुगुं शितारिषतु इति दक्षिणा स्नपयामि शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वस्सुवितोत्तुनात्तच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिमत्पार्थिवगोरजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्न वनस्पतिर्मधुमागुमस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः मधुना स्नपयामि स्वादुपवस्वदिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुहवीतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वाजवे बृहस्पतये मधुमाङ्गदाभ्यः इति शर्करया स्नपयामि या फलिनीर्या अफला पुष्पायाश्च पुष्पिणीः फलोदकस्नानं समर्पयामि दर्शनास्नपयामि मधुज्यौरस्तु नः पिता मधुमान्न वनस्पतिर्मधुमागुमस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः मधुना स्नपयामि स्वादुपवस्वदिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुहवीतु नाम्ने स्वादुर्मित्राय इति शर्करया स्नपयामि बृहस्पति प्रसूतास्तानो मुञ्चन्त्वगुंहसः इति फलोदकेन स्नपयामि फलोदकस्नानं समर्पयामि त्रयंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। शर्करया स्नपयामि या फलिनीर्या अफला अपुष्पायाश्च पुष्पिणीः स्नानं समर्पयामि अंदरो ओम नमः शिवाय अनुकुलायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूतास्तानो मुञ्चन्त्वगुंहसः इति फलोदकेन स्नपयामि फलोदकस्नानं समर्पयामि ఫ్యామిలీ లేకపోతే మనం మళ్ళీ మన మసాజ్ చేయొచ్చు.
स्थापयामि स्नानो समर्पयामि आज्ञेन स्थापयामि फलनीर्या फलाभिष्टायाश्च